नमस्ते दोस्तों, कैसन बानी जा आप सभी। हम आशा करतनी सारा लोग खुश और हैप्पी होई। आज हम लेके आइल बानी 1 कप बेसन से पूरा परिवार खातिर बहुत ही मज़ेदार और टेस्टी रेसिपी। तो चलिए जा फ्रेंड्स, आज की मज़ेदार रेसिपी शुरू करिल जाए। सबसे पहले कढ़ाई गरम कइल जी। सबसे पहले घी गरम कर लियल जी। तो घी चाहे रिफाइंड ऑयल कुछ भी ले सकनी जा आप लोग। तब का कइल जी के बढ़िया से गरम कर लियल जी तेज़ आँच पर। तो घी हमनी के बढ़िया से गरम हो चुकल बा, आप लोग देख सकनी जा। अब का कइल जी के एगो बर्तन लियल जी। एमे 250 ग्राम बेसन लिहल जी। जौन बेसन हम पहले से छान ले रहनी है, घर के बेसन हटे। तो आप लोग मार्केट के भी ले लिहल जी। अब ऐसे का कइल जी कि जौन हमनी के तेल गरम कर नहीं है ओकरा के बर्तन में डाल दिहल जी। तरीका से चम्मच की मदद से बढ़िया से कि घोल लिहल जी बेसन में अच्छा तरीका से। ए तरीका से मिला के घोल लिहल जी। आप लोग देख सकते नहीं जा कैसे हम फेंटा तनी तरीका से बढ़िया से फेंट लेब जा। तेजा हमनी के बेसन के पूरा तरीका से एकदम से घोल लेवे के बाद तेजा घी चाहे रिफाइंड जो भी होके आपके पास ले सके नहीं जा। तेजा हम बढ़िया से बेसन के घोल ले बनी, देख सके नहीं जा आप लोग, मतलब कि फेंट ले बनी। यही तरीका से आप लोग भी फेंट ले जा फ्रेंड्स। अभी देख सके नहीं जा हमने के बैटर तैयार हो चुकल बाटे। तब का कल जी की कढ़ाई गरम कर लिहल जी। अब एजा 1 कटोरी चीनी डालल जी, थोड़ा सा पानी डालल जी, थोड़ा सा और पानी डाल देते नहीं। अब का कल जी कि दूध तार के हमने के जा चाशनी तैयार कर लिहल जी। अब चीनी के घुले दिहल जा, पलटा की मदद से थोड़ा सा हिला डुला लिहल जा ताकि चीनी थोड़ा बढ़िया से घुल जाए। अब एजा आप लोग देख सके जा चाशनी में हमने के उबाल आवे लगल बा हल्का हल्का। तो चलिए जा चेक कर लिहल जा। अभी चिपचिपी सा चाशनी हमने के बन के तैयार बाटे। अभी पूरा तरीका से चाशनी हमने के नइखे बनल, ए वजह से 2-3 मिनट और हमने के चाशनी के थोड़ा गाढ़ा कर लिहल जा। काहे के भी दो तार के चाशनी पूरा तरीका से नइखे बनल, बीच बीच में आप लोग चेक करत रहब जा। तेजा आप लोग देख सके जा। अब हमने के जो चाशनी बा पहले से ज़्यादा गाढ़ा हो गइल बा फ्रेंड्स। और एजा हमने के पूरा तरीका से जो चाशनी बा बन के तैयार हो चुकल बाटे। एकदम से गाढ़ा चाशनी चाही, एकदम से 2 तार वाली चाशनी बना लेब जा आप लोग। अब एजा का कइल जी कि जौन हमने के बेसन के घोल के रख रहनी है जा ओकरा के चाशनी में तरीका से डाल दिहल जी। सारा पेस्ट हमने के कढ़ाई में डाल दिहल जी। अब एजा पलटा की मदद से बढ़िया से एकरा के फेंट लिहल जी और बढ़िया से मिला लिहल जाई। तो आप लोग देख सकें चाशनी में बेसन के बढ़िया से घोल लिहल जी फ्रेंड्स। धीमा आंच पे के बढ़िया से घोल लेब जा, तेज आंच मत करब जा। और धीमा आंच पे बढ़िया से करके अब पाके देब जा चाशनी के साथ, ताकि जौन बेसन बा बढ़िया से पक जाओ। काहे कि जब हमने के कच्चा बेसन ले रहनी जा, ए वजह से बढ़िया से कि पकावल बहुत ज़रूरी होला। तो ए वजह से आप लोग धीमा आंच पे बढ़िया से चाशनी के साथ बेसन के पका लेब जा। बीच बीच में ए तरीका से चलावत रहब जा। अब अपना आपे देख सकेनी जा आप लोग धीमा धीमा ही पाकत ताटे यही तरीके से। अब इमें थोड़ा सा फूड कलर डाल दिहल जी, अगर आप लोग के पसंद होई तो डालब जा, ना होके तो ऐसे भी बना सकेनी जा आप लोग। तो ये आप लोग देख सकेनी जा फ्रेंड्स, हम पूरा बढ़िया से फूड कलर के घोल ले बनी। यही तरीके से आप लोग भी घोल लेब जा। चाशनी भी बढ़िया से हमनी के मिक्स हो गई बा बेसन के साथ, और हल्का हल्का जौन बेसन बा वो भी लगभग पाक चुकल बाटे। यही तरीके से हमनी के बराबर यहाँ चलावे के रहे के बा, जल्दबाजी नहीं के करे के, और धीमा आंच पे बढ़िया से पकावे के बाटे। अब हमने के जौन पेस्ट बा बढ़िया से तैयार हो चुकल बाटे। तब का कइल जी कि हमने के जौन गरम तेल करके रखले रहनी जा ओकरा के कढ़ाई में डाल दिहल जाई। तो गरम गरम तेल हमने के कढ़ाई में तरीका से डालत जाए के बा और बढ़िया से के लगातार चलावत रहे के बा यही तरीका से। तो फ्रेंड्स आप लोग ये देख सकनी जा जौन हमने के बेसन बा पूरा तरीका से उबल उबल के पाकत आटे। यही तरीके से आप लोग भी पका लेब जा। बीच बीच में ये तरीका से तेल की गिरावत जाए के बाद पेस्ट में। अब एजा आप लोग देख सकेनी जा बढ़िया से में बबल्स उठे लागल बा, मतलब कि हमने के जौन बेसन बा खौले लागल बाटे, मतलब कि अब बढ़िया से पाके लागल बाटे अंदर से, और बेसन में झाग बने लागल बा, देख सकेनी जा आप लोग। तरीका से हमने के बराबर के चलावत रहे के बा, और बीच बीच में गरम गरम घी चाहे रिफाइन ऑयल जौन भी होके में डालत रहे के बाटे। जितना आप लोग गरम घी डालब जा उतना आप लोग के जौन मैसूर पाक बनी एकदम से जालीदार बनी फ्रेंड्स। देख सकेनी जा बीच बीच में थोड़ा थोड़ा करके हम रिफाइन ऑयल डालत जाता नहीं। अगर घी होके तो आप लोग ज़्यादा भी डाल सकेनी जा। तेजा आप लोग देख सकेनी जा कितना हमने के जालीदार मैसूर पाक के रेसिपी बन के तैयार हो चुकल बा फ्रेंड्स। हमने के जौन पेस्ट बा एकदम से तैयार हो चुकल बाटे। तो अगर इससे भी ज़्यादा आप लोग जालीदार बनावल चाहतनी जा तेमें और भी घी ऐड कर सकेनी जा। अभी जा हमने का कल जी कि आज के धीमा कर दिल जी, धीमा करके बढ़िया से पका लिहल जी। अभी जा हमने के पूरा तरीका से पेस्ट तैयार हो चुकल बाटे बर्फी बने खातिर। तो थोड़ा सा निकाल के आप लोग चेक भी कर सकेनी जा। जब गोली बन जाए तो समझ जाए कि आपके पेस्ट तैयार हो चुकल बा जमावे खातिर। अभी जा का कल जी कि एगो थाली ले ली, थाली में हमने के तेल चाहे घी कुछ भी लगा लिहल जी और बढ़िया से करा के फैला लिहल जी, चारों तरफ से पेस्ट के फैला लिहल जी फ्रेंड्स। तेजा आप लोग देख सकेनी जा पूरा तरीके से हम थाली के कवर कर दिले बनी। गर्मा गर्म के काट लिहल जी, काहे कि बहुत जल्दी सूखा हो जाला। तो एजा आप लोग देख सकेनी जा हमने के मैसूर पाक बन के रेडी हो चुकल बाटे। चलिए जा हम निकाल के आप लोग के दिखाओ तनी। ये देखिए फ्रेंड्स हमने के
मैसूर पाक की रेसिपी एकदम से बन के रेडी हो चुकल बा बेसन का। बहुत ही मज़ेदार और टेस्टी रेसिपी बा फ्रेंड्स। अगर आज की रेसिपी आप लोग के पसंद आई लोग है तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर देव जाए। और अगर हमारे चैनल पे पहली बार आयल बन जाए तो प्लीज़ हमारे चैनल के सब्सक्राइब कर लेव जाए। तेजा आप लोग देख सकेनी जा फ्रेंड्स, कितना बढ़िया हमने के मैसूर पाक की रेसिपी बन के रेडी हो चुकल बा। ये मिठाई के आप कुछ दिन स्टोर करके भी रख सकेनी जा, नवरात्र में भी के बना के खा सकेनी जा। बहुत ही मज़ेदार और टेस्टी रेसिपी बा। तो ये रेसिपी के अपना दोस्त में भी शेयर करब जा। और इससे भी ज़्यादा अगर आप लोग मैसूर पाक के जालीदार बनावल चाहते हैं तो थोड़ा सा में घी गरम करके और ऐड कर लेब जा, तो आप लोग की जो मैसूर पाक बा एकदम से जालीदार बनी। तो फ्रेंड्स आप लोग ये देख सकते नीचे हमने के मैसूर पाक की रेसिपी बन के रेडी हो चुकल बा। एकरा के आप लोग काजू किशमिश बादाम से भी सजा सकेनी जा, चांदी के वर्क भी लगा सकेनी जा। तो अगर आज की रेसिपी आप लोग के पसंद आई लोग है तो प्लीज़ लाइक शेयर सब्सक्राइब करना ना भूलब जा। तब तक खाती बाय बाय। फिर मिल जी काल एगो नया रेसिपी के